जय जोहार संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन बैगा महाराज के पास। आज हमर गांव के शीतला मंदिर में माता पहुँचनी होइस हे। आओ पूछथन संगवारी हो बैगा महाराज से कि माता पहुँचनी में का का जिनिस ला माता में चढ़ाया जाथे, ओकरे जुबानी पूछथन संगवारी हो, माता पहुँचनी में का का चढ़ाथे। तो बैगा महाराज, आप बताओ कि माता पहुँचनी में का का जिनिस ला माता ला खुश करे बर चढ़ाया जाथे? आज के दिन ना, जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल ना। हरदी, हाँ। दूध, दही, हाँ। नीम पत्ता, हाँ, हाँ। हाँ, जो भी चढ़थे नरियर वरियर, हाँ, हाँ। चना दार हे, नरियर, सब भोग लगाथन। हाँ, ठंडई जेला माता म चढ़ाथे, ओला का का मिला के बनाथे ठंडई? दही, दूध, हिंगलाज, हाँ, हाँ। नीम पत्ता, हाँ, हाँ। अउ तेल हे, अउ हरदी तेल। कच्चा हल्दी कि सूखा हल्दी? कच्चा हल्दी। अच्छा, अउ का मिलाथे ओमे? अउ सेमहर कांटा। हाँ, हाँ। हिंगलाज पत्ता भी मिलाथे का? हिंगलाज पत्ता। है ना, तेल? तेल भी। अउ पानी मिलाथे कि नहीं मिलाए? तेल मिलाथे। अउ पानी भी मिलाए? पानी डालथे। पानी भी डालथे। तो अतका मिला के ठंडई बनाथे। हाँ। तो ये ठंडई ला माता में आप मन ह पहिली से गांव की तरफ से पहिली शीतला माता में चढ़ा देथो बना के, कि गांव में लाथे तेला पहिली चढ़ाथो? पहिली शीतला माता में चढ़ाथन। गांव के तरफ से? हाँ। गांव के तरफ से बना के चढ़ाथो। हाँ। ओकर बाद जो जनमानस में लाथे, वो शीतला माता में अपन श्रद्धा चढ़ाथे। तो वो श्रद्धा चढ़ाथे, तेला काय करथो? ओमन जो ठंडई बना के लाथे अपन श्रद्धा से, वो ठंडई ल का करथो? ओला मिक्स करके ओला देथन। ओला उही में मिक्स करथो। हाँ। जे गांव के तरफ से बने ते मिक्स करथो। हाँ। और मिक्स करे के बाद ओला फिर से वापस देथन। देथो। ठंडई बांटत रहे हो जनमानस ला, तो ठंडई जो बच जथे, तो वो ठंडई ला का करथे? ओला गांव के कुछ जनमानस लोग आथे हाँ, हाँ। यहाँ। हाँ, हाँ। और यहाँ से लोटा गिलास में लेके अपन फिर चले जाथे। हाँ, हाँ। फिर ओला दुबी या फूल के द्वारा हाँ, हाँ। अपन खेती में, हाँ, हाँ। फसल के समय है, हाँ, हाँ। उसको छिड़काव करथे शांति के लिए। शांति के लिए। हाँ, रोग राई खेत खार में हाँ। मत हो करके, है ना? ऐसे करथे, ओकर बाद उससे और कुछ बच जाथे, हाँ। ओला तालाब में ठंडा कर देथे। ठंडा कर देथन, विसर्जन कर देथन। तो शीतला माता में गांव गांव में ठंडई चढ़ाथे, तो ठंडई काबर चढ़ाथे? ऐसे का कारण है कि शीतला माता में ठंडई चढ़ाए जाथे, बाकी देवी देवता में ठंडई नहीं चढ़ाए, तो का कारण बताओ तो? हमर गांव में शांति हाँ, हाँ। और कुछु मत होय बाधा वाधा, हाँ, हाँ, हाँ। सुख शांति होय, हाँ, हाँ। ऐसे की करथे। अच्छा, रोग रई। रोग रई, खेत खार सब हाँ, हाँ। एक शांत करे बर, घर परिवार में लड़ाई झगड़ा, शांति, गांव शांति। घर द्वार में शांति होय, ऐसे की के, हाँ, हाँ। ऐसे की कराथे। ऐसे करके चढ़ाथे, है ना? और जैसे आस्था विश्वास के साथ ठंडई ले जाथे सब जनमानस ह, और घर में, परिवार में, और खुद ऊपर छिड़काव करथे, तो ये आस्था ह बहुत, बहुत आदिकाल से पारंपरिक रूप से चले आत हो, तो ये अभी बरकरार है। तो कैसे लागथे आप मन ला, कैसे लागथे, अच्छा लागथे कि खराब लागथे? ये तो अच्छा लागथे, घर कुरिया में छीथे, कोठी डोली, कोठा ओठा, गाय गरू, हाँ, हाँ। जैसे वो शांत होय बर। शांत होथे, है ना? शांत होथे। मतलब शीतला माता के नाम से प्रतीत होथे कि गांव में, हर गांव में एक तालाब रथे, तालाब में हर गांव में शीतला माता रथे। और शीतला माता ह शीतलता के देवी है, मतलब गांव ला, घर ला, खेत खार ला, सब ला वो शीतल प्रदान करथे, आशीर्वाद प्रदान करथे। एकर से तो ओला शीतल करे बर ठंडई चढ़ाए जाथे, ओकर से ठंडई जो प्राप्त होथे नहाए के बाद, ओमे चढ़ाए के बाद, ओला घर द्वार में जनमानस ह छींचथे, ऐसे आपके कहना है ना, ताकि घर में रोग रई बचे रहे और शांति रहे। साल भर में 12 महीना होथे, तो 12 महीना में के महीना शीतला में ठंडई या माता पहुँचनी होथे? ये माघ, फागुन, चैत, बैसाख, हाँ, हाँ। अउ आषाढ़। हाँ, जेठ में काबर नहीं चढ़ाए? अब ओला सियान मन जानी, अब मैं ओतक नहीं जानो। हाँ, हाँ। हाँ, वैसे जेठ ला बड़े महीना माने गे हे, तेकर सेती मोर ख्याल से ओमे माता पहुँचनी नहीं चढ़ाए। तो आषाढ़ में लास्ट करथो, अंतिम करथो। हाँ। का कथे ओला, जो अंतिम करथे, तेला का कथे? आषाढ़। आषाढ़ महीना में जो अंतिम माता पहुँचनी होथे, ओला का कथे? जुड़वास। का कथे? जुड़वास। जुड़वास कथे। ओ समय माता पहुँचनी, मतलब अंतिम ठंडई चढ़ाथे, तेला जुड़वास कथे, है ना? हाँ। ओकर बाद फिर साल भर के ही निचर, है ना? हाँ। तो बैगा महाराज, अभी तक के आस्था और परंपरा और लोक संस्कृति के हिसाब से हमर भारत देश में कोई भी जनमानस खाली हाथ मंदिर देवाला में नहीं जाए, कहीं ना कहीं लेके, चाहे पैसा हो, चाहे दार हो, चाहे चाउर हो, चाहे फल हो, लेके जाथे। तो आपके पास या शीतला माता में जो भी जनमानस, जो भी मन ओकर से बनथे, ओला लेके आथे दाल चाउर, तो ओला आप मन जो चढ़ाथे, तो ओला कैसे करथो, ओला कहाँ करथो? ओला प्रसाद के रूप में देथन। हाँ, दाल चाउर ला कैसे करथो? ओला प्रसाद के रूप में देथो? नहीं। तो ओला का करथो? ओला अपन रखथन नहीं। मतलब आप सेवा करो तो सेवा भक्ति करन आप ला वो रखथन हमन। रखे ल पड़थे, है ना? हाँ। वो आपके सेवा के स्वरूप है ना, मिलथे समझ आशीर्वाद हाँ। से, है ना? तो आप रखथो। आप रखथन। हाँ। शीतला माता में ठंडई चढ़ाथे, माता पहुंचनी होथे, ते गांव के एक प्रमुख तिहार कहे जाए, जेला तिहार के रूप में मनाथे। तो आप सब मन ला कैसे लागथे, एला मनाए के बाद आप आत्मिक रूप से कैसे लागथे? बढ़िया लगथे गा। बढ़िया तिहार असन अउ आज के दिन में का है, शीतला माता में हाँ, हाँ। सब बाजा सेवा चलत रथे। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया माता जी से मतलब सब खुश प्रसन्न होथे। हाँ, हाँ। है ना? एकर नाम से सुख शांति बढ़िया सब समृद्धि मिलथे गा। हाँ, हाँ। हाँ। गांव से भी मतलब सब देवी देवता होम जग सब पे आहुति मिलथे। हाँ, हाँ, हाँ। है ना? एकर कारण से सब शांति दे जाथे। हाँ, हाँ। तो बहुत सुंदर लगथे गांव में, है ना? बहुत सुंदर लगथे। एक सामूहिक कोई प्रकार के रोग माने वगैरह मतलब नहीं आए। हाँ, हाँ। है ना? एकर नाम से ओला शांति हवन सब करे लागथे। हाँ, हाँ। ठंडई छीते लागथे। हाँ, हाँ। कोई प्रकार से रोग माने नहीं आए। हाँ, हाँ। है ना? बहुत सुंदर, बहुत सुंदर जानकारी। तो आप मन देखे संगवारी, गांव के जनता आपसे बात करत हे, मतलब आप ला साक्षात करात हे कि गांव में आस्था ऐसे बसे हुए कि शीतला माता में ठंडई चढ़ाए से घर में, खेत खार में, परिवार में सुख, शांति, समृद्धि बने रथे संगवारी हो। तो ऐसे ढंग से हमर देश में आस्था बने हे, हमर छत्तीसगढ़ में आस्था बने हे और ये आस्था आज से कई हजार वर्ष से चले आथे और आगे चलही संगवारी हो। तो आप मन देखो संतोष प्रकृति के साथ कैमरामैन गोलू।